अस्तु धन्वने बाहुभ्यां मतते नमः या तेजस्वतम शिवं भवते धनुः शिवाय रव्यायातपतया नो रुद्रहृदय या ते रुद्रस्य वादनो रघोरावाभगाशने तया नस्तनुव छन्दमय गिरिचन्दविजागते यामयं गिरिचन्दहस्ते विवरदस्तवे शिवाङ्गिरध्रदाङ्गिर मात्यकं ते पुरुषं जगत् शिवेरजदात्वा गिरिजाश्चावधामदे यथारस्तर्वमित्यगदयत्वकं सुवनासदो अध्यवोचदति भक्त प्रथमो देव्याभिषक अहेकस्तधर्वा यं भयं सर्वाश्च यातुधान्यः अशोभ्यस्ताम्रो अरुणवदभ्रश्च मङ्गलः ये जयमागो रुद्राविदादिक्ष शिरास्त्रस्तदो वैशाखो हेडयेवः असौव्यावदत्पतने लग्रेवाविलोहितः उदयनं गोप अदृशन्नदृशन्वधार्यः उदयनं विश्वाभूतानि सधृष्णो मृडयादिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेरुजे अथो यस्तदत्वा दोहन्देभ्यावरन्नवः प्रमञ्चदन्वनस्तवय रात्रिहोद्य याश्चदेस्तैषभपरादा भगवा भव अपदत्यधनस्त्वघो सहस्राक्षतदेशदे विधेर्यहल्याड मुखाशुवारश्वमना भव विद्यन्दनक्कबद्धिः विदर्यो वर्णवागं वद अनेजन्हस्तेजव आभरस्य नजङ्गदेः यादेः दुर्मे दुष्टव हस्ते भवो वदे धनः तयास्मान् विश्वधश्रुवयज्ञः परिपूज नमस्ते स्वायुधाय अनाथदाय दुष्टवे उवाभ्यां मदते नमो बाहुभ्यां तव धन्वने परिते जन्मः एतदत्मान् मृडक्त्वभिष्पदः अथो यस्तवारे अस्मिन्निदेहितं नमस्तेऽस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्धकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमो